ये जन कहले है इहो कहानी महाभारत के हो। हां कहले बुझाई प्रसंग सही है ना सही बुझाई लगे के मृतक होके भूख लागे तो अपने लसिया के जाके खास ये महाभारत के प्रसंग हो। हां हमार काहे होने कर देता जी पंखवा की करता हेले करो केने घुमाई रवानत घुमाई और दोसर घुमाई घुमा दीजिए तनी पंखा पुरु और ही थोड़ा और पुरु बस वाह ये चाल चलता है। थोड़ा प्रसंग थोड़ा सा एक चाहिए। अच्छा आवाज जाता ना जाए सकी धरा बाबा आगा गमछे पीछे ना पीछे करा पीछे आगा गमछे धरा ए में कथा था अरे माइक के जरी अरे हो गई जी अब ना आई ए महाराज पढ़ा लिखा रहिलो तब न ना जाए यातना अनपढ़ पड़े गौनई में घूमत रहे 40 वर्ष का अनुभव बा सतयुग में महाराज अकंपन महाभारत काल के प्रसंग ना हो पुत्र मरण से व्याकुल एकलौता बेटा के कारण जिंदगी भइल शोकाकुल। बोल दिए हम सुन ले जी तेज नारायण यादव जी हाँ हाँ रह दियो हाँ खुदरा करा के रुपया ना देनी हम ओकर पसाना ना है चल हम 10 टकिया 20 टकिया एक तुर देबो तले बारी बारी से देबो तो हमर गौने डिस्टर्ब होई। हां हम ओकर के ना चाहे भले रहे बगली में हम खुश बनी रहो। हां अति प्रसन्न घूमत फिरत नारद बाबा राजा के घर गइले अयतने में महाराज अकंपन मृत्यु के चर्चा कइले। नारद बाबा से कहले 10 मिनट के प्रसंग बा ये नारद बाबा सनी बताएंगे हमारा एक लौता बेटा रहे मर गई खानदान के खूंटे में टूट गई ई बताई जे जन्म लेला तू काहे मरेला ए बाबा बतौले है नारद बाबा सुने राजा हम कहानी बताओ तो भाव लगल कि मनवा डूबता उतरा त भेद बताइए बाबा हमारा के समझाइए बाबा। राम जी छाल तू बजावा उनका के पीछे करो राम जी पछली लाइन के पीछे आजा लाइन में हां गोड़ तुरा एगो लइका रहे हमारा चली गईले सुरधाम तो लोगवा काहे मरेला एकरे भेद बताइए बाबा ए बाबा हमारा के समझाइए बाबा। काहे लोग मरेला एकरे भेद बताइए बतौले है कि सुनो एक दिन तरुण पुकार पृथ्वी ब्रह्मा से कैली हे ब्रह्मदेव जे जन्म लेता मरते नहीं खे आई बोझा हमारा से बर्दाश्त नहीं खे हो कोनो प्रकार से बोझा के थोड़ा हल्का करी ब्रह्मदेव कहले कि हे पृथ्वी थोड़े देर इंतजार करो हम व्यवस्था बान हो भाई सुधाकर कुंवर और अजय यादव अहिर भुइहार के जोड़ी बन जले ते ओकरा पीठी के धूर लगा भगवान तार लोग के बनौले रह नारायण जी के कृपा सुधाकर जी और अजय जी के बनौले खाली कि सुनो क्रोधाना के लगिया में लोग जरेला अंगार बोरी से देख लगवा
जेकरा शरीर में आई ओकरा मरे के बाद मरे के बा ओमे से एक आधो गो से जे वंचित हो जाला वो दीर्घायु होला आ जे पांचों से रहित हो जाई वो अमर हो जाला। वाह काम क्रोध हम बदलो ई है विकार हो ई है मरेला सब जानत संसार हो अरे क्रोध हवा के लगिया मिल बाबा जरेला अंगार बरी से देखल बाबा अतना हलुक बात बोलत रहे हम जे उनका ना चाहे कहते रहे जी हम नचनिया रखले बनी कुंवर जी पिंकी के रखले बड़े अरे राम राम आई इनका के गोद ले ले बनी रे देहाती जी हम उनका के रखले बनी आ तू इनका के गोद ले ले बड़ा मान गई अरे बिया सुनो के ऐसन भाषा घरे हो गइल बा गोद गाना बजाना सने खनाटा तो अभ्रंश भाषा बोले चाहत जी के ले बीती जा हमरा मुन्ना शरीफ जी रवत हमर पुरान दोस्त बानी रात भतीजा हमर चेला भी रह गइल बड़ा ले ले बड़े गोदी बताई भाई हम मान गए रे भाई हम रखले बानी तू गोद ले ले बड़ा हां आ नहीं तो लेके आइल बड़ा छपरा से उहे जानी जे ब्रह्मदेव धर्म पुकार जे पृथ्वी कैली थोड़ा सा इको ठेका दो थोड़ा सा इको बबुआ विराट साउंड हल्का महाराजपुर बहुत बहुत धन्यवाद तने मनी लप लप खाली करे लपलपाओ औरी ए अपना कमंडल के जल धरती पर पटकले एगो लड़की जन्म लेता रही करी को कम कदम साउंड नाल के बेस के कम करावा जन्नी लड़की कहली जे बाबूजी हमर नाम का हो हमर काम का हो ब्रह्मा जी कहले जे बचिया क्या चल जे धेनुका आश्रम धाम में 21,000 पदुम वर्ष तक तपस्या करी हो अरे हो आज जब तपस्या तहर पूर्ण हुई हां वो दिन हम तहर नाम बताई आ वही दिन हम तहर काम बताई देखी कहानी गावा जे साफ साफ पूछा धेनुका आश्रम धाम में वो लड़की जाके तपस्या करते तो लौया गई अरे इनका हमिया देख जीवा जाला जोरी बोकावा बोलत हई बोकावा बोलत रे पतनो देखाइले हरियर हवा अभी भाई हमरा अजय यादव जी और जिला परिषद सदस्य के प्रत्याशी सुधाकर बाबू हाँ जी कुंवर जी के माध्यम से जय हो जय हो नारायण जी और मनोज के पूर्ण करो रमेश कुमार फौजी साहब सुधाकर कुंवर जी के बड़े भाई साहब रमेश कुमार फौजी साहब वो एक लड़की एक अंगूठा पर तपस्या करता रही कितना दिन 21,000 पदुम वर्ष धेनुका आश्रम धाम में जाकर तपस्या कैली। हाँ तब बबुआ तपस्या पूर्ण होता तो वही से आ गई कि खाड़ बाड़ी नारी वो बोला तो बाड़ी कहिए तो ब्रह्मा खुश हो के ब्रह्मा तो लगिया बोला आवो तार तपस्या पूर्ण हो गई लगे आवो आवे है पुत्री आज तक इंद्र केहू पर खुश ना भइले
बाकी वह लड़की रहली जेकर पे इंद्र भी खुश भइल बड़े हाँ। खुश हो के ब्रह्मा तो लगिया बोलो आज से तहर नाम मृत्यु रही नाम कहा नमः हमार काम कर रही बाबूजी बाची समय अनुसार मारल मुआवल यह तहर काम श्री भगवान प्रधान जी और सुधाकर कुंवर जी के सज्जन से पुरस्कार आए बार बार नमस्कार लड़की बोनस के ना बाबूजी ना 21,000 पदुम वरिष्ठ तक तपस्या कैनी काम दिहल मारल मुआवल हमारा नाम से लोग नफरत करे लगी ये फल देता रह कि हमरे के सजा देता रह कि हमसे ना होई लयबा खियाने से उसकी आए बाहर जाने से उसकी जाए बाहर बड़ी मस्तानी है मेरी कि हमसे ना होई मोबाइलवा दे दो जाने में झुझुनवा बजावत रे झुझुनवा बजावल का दे दो मोबाइलवा है ना अभी वायरल भेज दे दो कि हमसे ना होई फर्जी ऐसन काम निमन नाम ना मिली है हो जाई विपद नाम सुन के डरा गई घबरा गई सिराई काम दोसर हो ये काम हमरा से ना हुई बची है ने आवो तारा के केहू अत्याचारी ना कही ना सब समय से मरी कलंक तार बना लगी कि केहू नहीं कोई मृत्यु हम अत्याचारी सब बीमारी से मरी कुंवर कट एक सब बीमारी से मरी एक दिन आई सब बीमारी सब बीमारी से मरी जा सब बीमारी से मरी कलंक तारा बना ले ये जे कहानी खत्म करता नहीं कथा गइल बन में आ सोचा अपना समय अनुसार